हलो हरम तर याद बाकी ना समाही जेउआ रह गई रहे लो पेट में ना तो मुड़ी में रह रहे लो जेउआ लेकर ले साल्टा साउंड भइल बड़ी खुश भइल कहले कि तारा में यात्रा देखा के लइकन के नाम बाली सुग्रीव धराई जनी चाचा अब बाली सुग्रीव अभी 8 महीना भई रहे 1 महीना वो लोग के मृतलोक में आवे में देरी रहे आ तले ई दिल्ली प्रोग्राम में गइले ई करे को भाई बा डबल बासावा सेटिंग क के आ लागल व्यवस्था देबे तब भितरिया से बड़का लइकवा बोलिया कहता के बबुआ सुग्रीव पापा आइल बड़े ड्यूटी करे तो छोटका कहता के चुप गेट पर हम बनी पापा ना हमें चाचा हमें तो कहले कि कैसे चिल्ले है बबुआ बोले के चुप रहो पापा बराबर उघारे कुश्ती में आवेले ई चाचा हमें टोपी लगा के आइल बड़े हेलमेट पहन के आइल बड़े घाव ना लगी याद करो ना कोई को याद करबो देखो ना खाली चुटकुले अभी तो अधूने की बोले एक और ले मार के चल चला हरे राम दर्दा फिल्मी लय है जा जा तो जा हमारा कोनो दिक्कत नहीं है नचनिया के देखा था हमरा 1 महीना से रहत या 1.5 लाख का गहना पहन लेलस गर्दन में ये हो कहतर क्रीम झिम भाग गइली हमर में सब भागे लेलो ना मुकन फाइटन मार के भगाइली मुकन फाइटन मार के भगा पुरहन देख ले तारा में एगो राजपूत के लड़का हो तो कौन कलुआ हो कहां को हम जानतो नहीं कि बलिया जिला के नाम 3 गो मऊ घासा के धो धले सो के कौन गवा पियरियन शादियो बियाह ना होई राजपूत के घर के होके भूमिहार के यादव के घर के होके हेकनी से बियाह कल वो नचनिया से बियाह कइले जौना के 4 गो लड़का हमरा दल में नुकसान भई रहे बेंजू वाला दीपक के हारे अरे छी हम बतियावल बन कर देले कहानी का मोड़ है बाबूजी दादा हो दादा एक कुंवर जी इनकर में रहे तो वही कहानी का मोड़ कहां से कहां चल जाई जय दादी बाबा माराई ये लोग एक जन रहे तो चल बसले जय दादा आज हमरा बुझाइल प्यार का होला हई कितना सती ही आज ले बियाह ना कोइलस के उससे बोले चले ना आएगो हई नचनिया वो जय दादा देख के घिन पड़ता इश्क के ना पागोइनी दिल लगा के धोखा खा गोइनी जवाब दी हो तो ऐसे शोएब कंपनी बहुत बहुत पुरस्कार आई हार्दिक प्रणाम बा देख लो जितना लोग छोड़ रहा होता लोग बा आ तारा बेर भाग जाता इश्क के नाम पागोइनी मनोज बलिया जी से भाग रहे हो दिल लगा के धोखा खा गोइनी का कोई ए सनम बस अफसोस बा यादा हर तनी कोना दोस्त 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 लेकर भागते हैं सब चिंता करो मत करो जब किसी से किसी को प्यार मत करी हेलो भैया केहू से 23 घंटा में चैन रखिए 100 साल भर पीछे पीछे घुमा के तले पता लगे कि दूसरा संगे कनेक्शन हो गई आजकल दिल से प्यार मत करो 2 दिन नजर मिलल मोबाइल से बात भइल
तो दिल के फेर में रखबो तो उ जाने की एकरा होइए नहीं के ध्यान दो तले बदल जाई मनोज ध्यान ये लो डिस्टर्ब आइलो से काहे बताओ तो खाली पियो तब मिथिलेश पासवान जी कदम चौराहा ठेकेदार साहब भगवान वक्त बनौले रहे ठेकेदार साहब जहां या तो मनोज के डिस्टर्ब हम डिस्टर्ब और को दे बैठे तुम के कुछ दिया जाएगा क्या और मनोज मिली किसी मत कैसे मत मनोज भाई मिथिलेश पासवान जी ठेकेदार साहब फिर पुरस्कार देनी मनोज जैसन के बादक हो अपना में लगले हल्ला करे बादक भी हमें लादक भी हमें कतनो लादक बुझा खींच ली हैं पिटौरो होवे आई हां दिल के कहला से तोहरा के चाहला से आइल बाई दी भगिया में अगिया लागल पागल हो जाए तहरा भी भगिया में अगिया लागल पागल हो जाए तहरा भी का कहीं किस्मत भी खामोश बा जाता हर तनी कोना दोष बा जाता हर तनी कोना दोष बा ना चलिया समाज के पसंद से थोड़े बाड़ी मनोज के पसंद से बाड़ी कैसे ही कर कान दुखाए लगी जले कान पर बेग ना धरबो बेंजू को बड़ाए लगी जले पाक में सैंडल उठा के टांग ना ली है अब फोन कर लगे तो घबराई हम सैंडल धो के लेके आवत नहीं औरी बा तारा गइले के बाद हमर कौन दशा हो जानता रू मर्द हम हो हंसल से आया है हम लगे ना आवतला सत अरे जाए दादा हमर दशा का हो जानता रू जत जन तहरा लुटी लोग लहरा देखी हमें हंसी हो जत जन तहरा लुटी लोग लहरा देखी हमें हंसी हो के करी मन सुन सगर जमन जनता ना कोसी हो सबका भीतर हमारा खातिर रोसबा यादा हर तनी कोना दोसबा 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 डिस्टर्ब बड़े घर द्वार लगे बा तनी आम के चारों चर दे दिलो कुछ ठीक हो जा हवाई कोनो बात ना जाई ओवर भइला के बाद नानू बुझला कोनो बात ना औरी बा हटा की बनो तरह हटा कहत की बनो जा बिगाड़ दे जानते न तो गावत कौन बड़ा हवा ढेर बांधा था अरे हवा पाने वाला होइले की खोजत रह सुनु संग दिल खानी हार गई निरानी दिल के जुआ हो सुनु संग दिल खानी हार गई निरानी दिल के जुआ हो ए भाई तू लोग कौन चला हो पासवान जी देखो उनको कहां भूले बे हौ बड़े मुकर ध्वज पासवान चला हो उनको देखो उनका जातर कहि तो ये क्षेत्र में कोई को प्रोग्राम फेल भइल बाटे तो संग संग जा आज कुछ तू बांट लेबो तनी भसली ले लियो लोग भसली मुकर ध्वज जा मर दे अकेले पर तो ढेर लोड हो जाई सोनू संग दिल खानी हार गई निरानी दिल के जुआ हो हसर बिंद झूठ मानत रहलू मनत दुआ हो अब बुझाई लगी तहने के प्यार कैसन होला साफ भुला जले सब लोगों कर रास्ता में तो तन को न तके है जवाब चाहिए एगो एक में पिंकी रली हो हे भगवान बच्चा भइल बाटे कितना लोग खुश बा कि हमरा के मामा कही बोली तब न कही अभी अब जाके आइल हमारा दिल में होश बा यादा हर तनी कोना दोष बा यादा हर तनी कोना दोष 45 मिनट में 4 गो गाना भइल बा लगा रहो बराड़